डारकीअ जी सरकारी अस्पताल जे डॉक्टरनि ऐं ॿिए अमले पगारनि मां कटौती ऐं हिफ़ाज़ती सामान न मिलण ख़िलाफ़ ॿाहुनि ते कारियूं पटियूं ॿधी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे एमएस डॉक्टर मुमताज़ चना ऐं ॿियनि चयो त अस्पताल अंदरि तोड़े फील्ड में कोरोना वायरस जे ख़दशे सबबि डॉक्टर ऐं अस्पताल अमलो पंहिंजी जान जी परवाह न कंदे ॾींहुं राति ड्यूटी सरअंजाम ॾेई रहियो आहे। हुन चयो त हिन वक़्त ताईं हितां जे अमले खे सेफ्टी किटूं, मास्क ऐं ॿियो सामान बि फराहम नाहे कयो वियो। उल्टो अस्पताल अमले जे पगारनि मां कटौती कई पई वञे। एमएस चयो त हुकूमत जी वाज़े पॉलिसी आहे त अस्पताल अमले जी पगारनि मां कटौती न कई वञे ऐं हिफ़ाज़ती सामान ॾिनो वञे, पर अलाए छो डायरकीअ जी सरकारी अस्पताल खे नज़रअंदाज कयो पियो वञे। असां डॉक्टर्स या पैरामेडिक्स जेके आहिनि असांजा उहे फ्रंट लाइन आर्मी आहे इन कोरोना जे असां वॾा रिस्क ते बि आहियूं। इन त हूंदे बि जेके असांजूं ज़रूरतूं आहिनि या असांजा जेके माना अलाउंसिस या रिस्क अलाउंसिस उहो बि ऐलान थियो आहे पर ॾिना न विया आहिनि। ऐं जेके असांजी पघार गुज़िरियल महीने कटी हुई उहो वज़ीर आला साहिबु वापसि ॾियण जो ऐलान कयो ऐं रिस्क अलाउंस ॾियण जो बि ऐलान कयो, पर अॼु ताईं को नोटिफिकेशन उनजो न आयो आहे। एमएस मुतालबो कयो त डॉक्टरनि ऐं स्टाफ खे मुकमिल पगारूं ॾेई कोरोना वायरस खां बचाव लाइ सेफ्टी किटूं ऐं ॿियो ज़रूरी सामान फराहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk